त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन सब? आशा करथंव आप मन सब स्वस्थ हो, मस्त हो। अउ मैं ह अभी कहाँ हवं, आप मन देख सकथव, मैं खेत आए हवं। अउ मैं खेत सुबह ले नइ आए रहेंव, हमर ये मैडम जी आए रहिस हे सुबह ले 8 बजे के। अउ मोर अउ कुछ कुछ काम रहिस हे मोर, है ना, ओमन ला निपटा निपटी के मैडम जी नाश्ता मंगाइस हे, ओकर बर नाश्ता वगैरह लाएंव। नाश्ता पानी त होगे संगवारी हो। अउ मैं ह कभू नींदे नींदे ल नइ जानव, लेकिन आज नींदहूँ, काबर बनिहार भुतिहार तो मिलत नइ हे। अउ सब एती ओती जात हे बनिहार मन घलो, तो कोई कोई कहत हन तो ओहू मन नइ हे, अभी टाइम नइ कहत हे, एक दिन दू दिन बतात, तो जतका हो सकी ओतका नींदबो। अउ ये देख सकथव मैडम जी कइसे नींदत हे। ये देखो संगवारी, तो हमर मैडम जी कतना अच्छा नींदत हे। ये दे नींद नींद के पूरा मेड़ में फेंकत जात हे बन बूटा मन ला, है ना मैडम? जय जोहार संगवारी हो। अउ कुछ बोलबे? काय बोलों, खेत में पानी नइ हे, पूरा बन मन पूरा जाग गे मनमाने, बनिहार भी नइ मिलत हे। दू मन ला चाले लगतिस का जा? नींदे बर कहत हंव त नींदत नइ हे, जाने घलो नइ। मोरे मरन दस हो गे। त संगवारी हो, महूँ नींदहूँ गा, देख न पूरा बन बूटा हे खेत में। अउ ये वाला खेत तो एकदम मस्त दिखत हे, एकदम हरियर। अउ वो डहन के खेत में घलो बहुत बन बूटा हे कहत हे। अब बनिहार करबो तभो ले संगवारी हो, अउ नींदबो, है ना? नींदबो नहीं गा, नींदवाबो। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, महूँ अब नींदे बर जात हूँ खेत में, है ना? ये दे नींदहूँ। मैडम जी थक लाग गे कहत हे। थक नइ लागे गा, खेत बूता करे लागे त। देख संगवारी हो, देखो संगवारी हो, हमर मैडम जी ह कइसे मतलब ये बिसने ल नींदवात हे मोर करे। धान उखाड़ के का जी दे, धान का? ये देखे, मैं धान ला उखाड़ डरे। एकरे सेती मैं नइ नींदंव, इसे भी कहा। हमर मैडम जी हे ना, कतना अच्छा नींदत नींदत हे संगवारी हो। देखो, अब बाकी ब्लॉगर मन ह घर में लिपस्टिक लगा के, साड़ी पहिन के, लिपा पोती करे रही अउ बस नाचत हे, कूदत हे। इसने खेत आके देखू बहिनी हो, गलत मत समझहू, मैं बोलत हंव तेन ला। कइसे जी? ते अउ अब्बड़ बन हे, मैं पूरा धान मन खुंदाई थोड़ी कहीं होही गा। ये मेला चाले लगतिस लेकिन ना। चला गे हे। हैं? चला गे हे। चला गे हे, ते दे। अपना से पूरा फुटफुटी बन बन होवत हे। त संगवारी हो, मैं बहुत झन ब्लॉगर मन ला देखथंव, मोला तो अइसे लागथे ओमन ह ना खेत खार कमात नइ होही, बस घर में लिपस्टिक विपस्टिक लगा के नवा नवा साड़ी पहिन के ना भका भक वीडियो बनाथे अउ भका भक यूट्यूब ले पैसा कमात हे। हमन ला नइ चाहिए पैसा ही सब, हमन मेहनती आदमी हन। ये तो धान मान किसानी बूता करके अउ महूँ ह दू चार पैसा एती तेती कमा के हमर घर चलथे, लेकिन ये ह सिर्फ हमन अपन जीविका के लिए, मतलब एहे के लिए बनाथन गा, सिर्फ अपन याददाश्त के लिए, ताकि हमन मर जबो ना त हमर बेटा बेटी मन ह कम से कम देखही, काय कीरा आगे जी, ये दे तितली उड़त हे। नहीं, उसमें उड़थे। अउ तो एक ठन बीमारी हे कथे फेर का? नहीं होय। हैं? एकरो दवाई आथे तितली वाला त जी। आथे का? देखे संगवारी, मोला तो नइ पिया नहीं कथे। संगवारी हो, रियल वास्तविकता में बतावा ना तो अब बोलना नहीं चाहिए कोई भी यूट्यूबर ला। मैं इसे बोलत नहीं हूँ कि लिपस्टिक लगा के नवा नवा साड़ी पहन के तुमन ह ब्लॉग व्लॉग बनात हो, ऐसे मोला कोई है नहीं है का। सब भाई ओकर मन के स्थिति अच्छा स्ट्रांग है यार, तो ओमन ह बनाथे। हमन ह गरीब गुजारा आदमी कइसे जी, है ना? अउ मेहनत करथन, इसने मेहनत करथन अउ बनाथन गा, वीडियो वीडियो बनात रहथन। हमर शौक हे, ताकि हमन सोचथन कि हमर लइका मन ह हमन ला हमेशा याद रखे, हमन मर भी जबो तो यूट्यूब के माध्यम से देखते रहे करके। तो संगवारी जी हो, मैडम जी हाय जी थक लाग गे कहत हे। कतेक थक लागत मैडम? तो कनिहा कुबर सही बात है संगवारी हो, बेचारी अब्बड़ दिन में कमात हे भाई। अब खेती खार 6 महीना बस के ताय गा, 6 महीना खेती खार तान घर में बैठ के खाओ, सो कहीं कुछ बुता करो। एक झन भैया का बोले थे, ये है इंस्टाग्राम में। हाँ। क्या कहते हैं? खेत में जाके देखो, इसे कि कह रिस एक झन भैया का। खेत में जाके वीडियो बना के देखो, इसे कि कह रिस। तो भाई ओला बता देना चाहत हन। धान ला उखाड़ा था, तो बोलत रह जाबे। हैं? हाँ। तो काय के? बस्तर साइड के, त मैं बन बन बूटा के के? बन ला उखाड़ा तो बा। ए थोड़ी उखाड़ा तो धान ला कोई थोड़ी उखाड़ी इसी बीच में। तो संगवारी, हमू मन ला सपोर्ट करो यार, हमू मन गरीब गुजारा आदमी हरन, है ना? फेर इसने किसानी विसानी करथन, दू चार महीना एती तेती एलेम ठेलेम कमाथन, त घर ह चलथे गा दाऊ हो, है ना? ए दे अब निंदाही विंदाही, ओकर बाद अरे दे बन बूटा निकालत हों महू ह, है ना? मैडम जी कहात हे वीडियो बना के जा पूरा करके, मोरो घर में पेशेंट आगे, महू प्रैक्टिशनर हरव, शायद जेन जानत हो तेन मन जानत हो, है ना? तो मोला फोन आगे, पेशेंट आए घर में करके, वो मोला घर जाए ल पड़त हे। मैं उही नाम से खेत वेत नहीं आ सकूँ, मरीज वरीज देखे ल पड़थे यार, मैं प्रैक्टिशनर हरव, बीएएमएस में है, है ना, बैचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन, आप सर्जन में है। भले नहीं लगत हूँ आप मन ला, अब लगत हूँ तो कमेंट करके बताहू, लगत हूँ कि नहीं लगत। और मैडम जी है, ये दे बनी अपन चालत वालत नींदत नींदत बिचारी है। तो प्लीज मोला सपोर्ट मत करो, कम से कम एला सपोर्ट कराओ, एक बार यूट्यूब चैनल ला आगे बढ़ा संगवारी हो। और कुछ बोलबे? अब काय बोल? तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और कुछ? अब प्लीज हमन ला सपोर्ट करो, सब्सक्राइब करो यार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।